बबुआ का बाबा हमार लइकवा के देखला लोग लइका कैसन बता हर लइका अरे सावरे सावरे नीलामा बा सावरे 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 तो ढेर बन कुछ आकार बताई तब नु कि मोटा बा कि पातर बा नाम बा कि नाटा बा गोर बा कि करिया बा कुछ तो बताई। अरे भाई कनिया ना कि सावरे बा तो लमहर बा लमहर तो ढेर लइका बा नाम बताई। नाम बताई तब पहले पूछता नु अतला भुकवा देला राहुल नाम राहुल अरे हम निमिया के पेड़वा देखो तनी नु ओई जे बैठल बा तले बैठल बा, हम जी देखनी बा है। अच्छा तो बहुत बहुत धन्यवाद ठीक या तनी देखे मार जल्दी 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 दे पीटी क्लास में चलता है। अरे जा यार जल्दी, यहाँ गेम छूटे जा रहा है तो जल्दी जा कैसा क्या है जी? मार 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 जल्दी जल्दी पास पास। अरे कितना मजा आ रहा है यार, जल्दी कर मार मार देख पीछे। तोरा के पढ़े खातिर या नाम लिखवैले बानी आ तोरा के भर स्कूले हम खोज लेनी अते हेजा बैठ के मोबाइल चलावत रहे। मोबाइल कहाँ चलावत बानी? एमन कोनो चक्का लगल बा कि चल जी? अरे तो हई फोनवे चलावत रहे नु फोनवा को ट्रेन बा बस बा कि अपने से चल जी? आई दादा तो का करत रही थारे तने का करत रही जा फोन लगावत रहली हां, तो के फोन लगावत रहली हां हमरे के बाप बेटा